कार्तिक के पावन महीना आ गइल बा भैया। आप लोग के छोट भाई अभय सिंह के एक छठ के एल्बम आइल बा, जेकर राइटर बारन रमन सिंह जी। देखी सभे भक्त अपना छठी माई से कैसे गुहार करता, कौना भाव में कहता, आप लोग एक के भजन के माध्यम से सुनी जाए। अरे भाई कहाँ बारू? अरे चल चल छठी मैया के भजन सुनाबा हो। चलो छठी घाटे भइल रघ के बेर बा, पूजन के रे बेर बा, सूरज के दुआर बा हो। बाझिन पुकारे देव दुनु हाथ जोड़बा, रघ के रे बेर बा, पूजन के रे बेर बा हो। अराजी लगावे देव दुनु हाथ जोड़बा, रघ के रे बेर बा, पूजन के रे बेर बा हो। कोढ़िया पुकारे देव दिन दुपहरवा, रघ के रे बेर बा, पूजन के रे बेर बा हो। सभे लोग पुकारे देव दीही दर्शनवा, रघ के रे बेर बा, पूजन के रे बेर बा हो। दुखिया पुकारे देव निकली बाहरवा, रघ के रे बेर बा, पूजन के रे बेर बा हो।
चुनु धर्मेंदर मांगेला बालकवा अर्घ के रे बेर पूजन के रे बेर हो। रमन अभय पार रखी ध्यनवा अर्घ के रे